कितनी देर बाद खंगदी है? रात ਨੂੰ ਅਕਸਰ ਖੰਗਦੀ ਹੈ ਨਾ। रात को अक्सर खंगदी है। अच्छा वो दूसरी तरफ कर इसको इधर ले आना ये है ना इस तरफ चूकना लगा हाँ इसके भी दर्द है इसका हाथ लगा है ना। अच्छा चूकने दर्द महसूस कर दी कितने दिन तू? ਤੇ ਮੈਂ ਤੇ ਅੱਜ ਹੀ ਵੇਖੀ ਸੀ ਇੱਥੇ ਹੱਥ ਲਾ ਨਾ ਖੜਕਣਾ ਮਾਰਿਆ ਤੇ ਘੋੜੀ ਨੇ ਲੱਤ ਮਾਰੀ ਚੱਕ ਕੇ ਦਰਦ ਹੈ ਕਾਫੀ ਇੱਥੇ ਅੰਦਰ। अच्छा ਸਿੱਧਾ ਸਾਹਿਬ ਡਾਕਟਰ ਤੁਸੀਂ ਹੋ ਮੈਂ ਇੱਕ ਸਿੱਧਾ ਸਾਦਾ ਬੰਦਾ ਹੈਗਾ ਮੈਂ ਜ਼ਿਆਦਾ ਆ ਘੋੜੀ ਦੇ ਇੱਥੇ ਦਰਦ ਹੈ नहीं ऊपर है उत्ते, जो, उत्ते, ऊपर उत्ते, तो ये चूकना निकला जो इधर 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 है ਆ ਦਰਦ ਹੈ ਘੋੜੀ ਦੇ ਸਾਰੇ नीचे ना इसके रेशा भी है। अच्छा अच्छा पहले भी आई? ਤੈਨੂੰ ਲਗਾ ਦਵਾਂ ਵਿੱਚ पहले भी आई या हुण महसूस हुई है? ਤੈਨੂੰ ਲਗਾ ਦਾਂ ਤੇਲ ਕਾਲਾ ਲਾ ਕੇ वो देखा है ना ये जो पाँव में रेशा है इसका और ये तो अभी पता लगा ना आज इसका इधर से तो इसको दर्द है। अच्छा रेशा कितने महसूस होता है? इसके पाँव में है नीचे सिमदा भी है? सिमदा नहीं हाँ वैसे है। ਅਸਾਂ ਖੁਰ ਬਣਵਾਏ ਸੀ ਨਾ ਜੀ ਰੇਸ਼ਾ ਹੈਗਾ ਸੀ ਵਿੱਚ ਛੇਲੇ ਲਵਾਈ ਸੀ ਨਾ ਥੱਲੋਂ साफ किया ना उनके से भी रेशा आया। अच्छा ते दूसरे का ना बड़ा ना रात ਨੂੰ धौंसदी बड़ा है। अच्छा हाँ जी जिस तरह वो फेफड़े वगैरह का ना हौसला हो पट्ठे पुट्ठे ठीक खांदी? पट्ठे टका के खाती पट्ठे अच्छा ऐ टोर पर एनु काका ऐ टोर लंबी टोर एनु टोर टोर ले चल साइड से उसकी